तो ई लेखा करम ओली गही शक्ति जो मन्ने रई, आ मन्ने गही इन्ना फोटो बंचकी केरकी रई। होरमारिन एन बआ बेद्दोन कि मुड़मा चौक नू जो एंग्है एड़पा मुड़मा चौक नू रई, एन चितरंजन उराँव बआ लगदन। तो मुड़मा खुटन ती शक्ति ननर की ई करम मन्ने गही जो फोटो रई अदिन होअर की कालोर, तो पूरे जिंदगी भर इकला भी धन गही, दौलत गही, पैसा गही, कौड़ी गही, अन्न धन गही कमी मल मनो। इन्ना नाम उल्ला माखा काम नन्दत, लेकिन तरक्की और वृद्धि और उन्नति मल मनी। अदिन ठीक नना गे इन्ना करम बाबा सत्य ये आशीर्वाद ख़क्खरकी रई कि सचमुच ई फोटोन होअर की पैरी पुतबारी नामे ननोर और नामे ननर की काम धंधा गुरकोर हुरमी चीज दौले मनो कालो। इसेले जितना भी वीडियो नू एरोर होरमारिन बआ चाहोन कि जरूर जरूर ये फोटो होना की चिहुट ननके। थोड़ा बछरकी रई और बहुत सारे डिमांड मंजकी रई और ये फोटो पूरा जतरा टोंका नू नेखा उसन हूँ मल ख़क्खरो। तो जतरा गही जो मेन गेट रई, आ मेन गेट गही उत्तर चोखे तरा सिकंदर वस्त्रालय रई, आ वस्त्रालय उसन एंग्है एड़पा रई, बहुत आलर ईरकन हूँ रअदर और संगे संगे हुरमी तरा गही फोटो हूँ इसन बिचतरा लक्की रई, उचित दाम नू ख़क्खरो। तो निमन होरमारिन बआ चाहोन कि एकअम तरा गर निमा गे फोटो होअना गही विचार मना लक्की रई तो जरूर जरूर इसन अंड़सना गही चिहुट ननके और साथ साथ नू साड़ी गुट्ठी भी रई और लॉकेट गुट्ठी भी रई। इबड़ा गुट्ठिन हुरमिन दव से निंग्है, नम्है धरम ता आलारिन, समाज ता आलारिन कोड़ना और समटाना तेंगा नन्ना कोशिश ननो और इसन बरचका के बाद नू ओन साल के अंदर अंदर नू निमा गे अनुभव मना हेलरो कि फोटोन होअर की पूजा नंजकन ते एकासे धन दौलत और सुख समृद्धि और उन्नति तरक्की ख़क्खरी। जय धर्मेस। तो ई सरना एड़पा गही शक्ति झंडा हिको, जो केंद्र मुड़मा नू एंग्है एड़पा नू रई, इदिन बेदा बेदन इसन बहुत ही शक्तिशाली आशीर्वाद ख़क्खरी। तो शक्ति खुटा मुड़मा नू दर्शन नंजका के बाद नू एका चित्र इसन बरआ सकदर। और बहुत आलर बरचका रहचर और ईद करम ओली गही शक्ति झंडा हिको, सात ठो ईद गड़ रई, एड़पा एड़पा नू गड़तार रअदम, तो दगे होरमत तो दौले से ई झंडा हूँ गड़आ, एड़पा नू भितरे करम बाबा गही शक्ति झंडा और बहरी चाला आयो गही शक्ति झंडा। नम्है एड़पन ता, नम्है परिवार ता, नम्है समाज ता होरमर एन्ने नंजकन ती होरमर ठीक मनो कालो।